जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त आजेच मैं अपन दूसरा ब्लॉग के शुरुआत कर चुके हों आप मन के खातिर। त संगवारी हो, आज हरे बारात के दिन, आप मन ला तो पता ही है। त अभी हमन जाने वाला हन बारात, अउ सब चीज सब हो चुके हे रेडी। अउ देख सकत हो रे भैया जात हे, अउ सब कोई ला दिखात हों। चलो मैं हा वीडियो में बने रहूं। एला देखो, काकर शादी होत बाबू? हाँ? काका के कहात हे अपन चाचा के। अउ एला देखो, काकर शादी हे? काका कहात हे अपन चाचा बोलथे त काका के शादी बोलत हे। अउ एती मोर काका जात हे, मोर चाचा मतलब। त चलो मोर दीदी मन ला दिखात हों। आज हरे बारात के दिन, अउ देख सकथो सब एक से बढ़कर एक तैयार हो गए हे दे। अउ हमन अभी बारात जाने वाला हन, एती देख सकथो एदे बुआ, दीदी, बहिनी, अउ एती वंदना भी होती, मोर बुआ जात हो, बिजी हे बहुत ज्यादा काम में, अउ बाकी एती सब कोई हवे, एक से बढ़कर एक। हाँ, ये देख सकथो सब कोई बैठे जगह। ये हरे साक्षी, अउ ये हरे खुशबू दीदी, अउ ये हरे वर्षा दीदी, ये हरे बुआ, अउ हरे वंदना, अउ ये हरे चुल्ली, अउ वो हरे हर्षा, अउ वो हरे दीक्षा। त अउ एती म्याऊ भी हवे, म्याऊ, म्याऊ। अउ ओकर बाद एती वैशाली हे, एदे वैशाली ह अभी बिजी हे रील्स बनाए में, त ये थोड़ा बिजी, एकर से बाद में बात करबो। त एती हवे नानी, अउ का मानो दीदी, दीदी, दीदी जो भी मानो। अउ एती पब्लिक मन सब कोई बैठे हे संगवारी हो। त दूल्हा ला दिखाहूँ, अउ मउर सौंपे वाला वीडियो लगे हे आगे में, वहू ला देख लू आप मन। संगवारी हो, त देखो हमर भैया, दूल्हा भैया हा रेडी हो गए हे बारात जाए बर, अउ अभी होही मउर सौंपाई। त सब कोई चाची, बुआ, दीदी, भाभी सब कोई हा मउर सौंपही संगवारी हो एक साथ। देखो आप मन ह वीडियो में। अउ ये देखो सब कोई ह रेडी हो गए हे। बहुत शादी वाला घर में कतनो काम ह रथे, त जल्दी जल्दी करथे, तब बोल टाइम हो जाथे। त ये देखो हाथ में पहली चावल ल पकड़ावत हे, देखो ओकर ऊपर में दिया रखही, ओकर बाद भैया के मउर सौंपही सब कोई ह। पहली सात फेरा होही, आप मन ह वीडियो में देखू। त एदे हाथ में ओकर चावल ला रखिस, अब ओकर ऊपर दिया ला रखही, ओदे दिया जला भी डरिस हवे। त ये देखो सब कोई ह, मोर चाची हे, देखो चाची हे, बुआ, दीदी, भाभी, बहुत सारा जतना झन भी हे, सब कोई ह इसने सात बार फेरा लगाही, ओकर बाद भैया के मउर सौंपही। त वीडियो में बने रहू संगवारी हो लास्ट तक, पूरा बारात तक, बारात के वीडियो आप मन ला आज देखे बर मिलही। हमर घर से लेकर हमर भाभी के घर तक से पूरा वीडियो दिखाहूँ मैं आप मन ला, छोटे छोटे क्लिप बनाहूँ, ओला शेयर करहूँ आप मन के साथ। अउ ये देखो सब कोई ह फेरा लगात हे, अलग अलग घूमही त टाइम लागही करके एक साथ सब कोई ह सात फेरा घूमही, ओकर बाद सब कोई एक एक करके मउर सौंपही, काबर कि अइसन में बारात जाए बर टाइम होही ना, अउ टाइम भी हो चुके हे, लेट होथे, लंबा सफर जाना हे, वही कारण से। त सबसे पहली मोर बुआ ह एकरा मउर सौंपत हे अपन बेटा के, दूल्हा राजा के। देख सकथो मोर बुआ, एकरे बेटा के शादी होवत हे। बहुत झन मन कमेंट करके पूछथे कि जे शादी होवत हे वो आपके का लग हरे करके, त वो मोर भैया हरे, मोर बुआ के बेटा हरे। वैसे मैं कमेंट में बता चुके हूँ, लेकिन एक बार पर्सनली वीडियो में भी बता देता हूँ ताकि सब ला पता चल जाए वीडियो के जरिए से करके। ओकर बाद देखो एक झन अउ बुआ ह मउर सौंपत हे, ओ मोर बुआ सौंप रिस, अब यहू बुआ सौंपत हे मउर। अउ इसने सिर में अपन मउर ला लगा के मउर ला सौंपथे। त एकर बाद ये दाल चाची ह, ओकर बाद यहू चाची हरे, ये सौंपत हे तहू चाची हरे संगवारी हो। इसने एक एक करके सब कोई ह मउर ला सौंपही। मउर सौंपे में भी बहुत टाइम लग जाथे, काबर कि उतना सारा झन मन ह सौंपथे ना। त ये देखो, ये मोर छोटे चाची हरे, त उही कारण से टाइम हो जाथे संगवारी हो। अउ ये हरे भाभी, मोर बुआ के देरानी के बहू हरे, सबले बड़े बहू हरे। अउ ओकर बाद ये हरे हमर बुआ के बड़े बहू हरे, जेकर देवर के शादी होवत हे। त देख सकथो, अब भाभी ह मउर सौंपही, त सब कोई ह तो मउर सौंपही। ओकर बाद चलबो हमन बारात, बहुत मजा आही बारात में। त देखो, भाभी फोटो शूट करवात हे अपन, अउ ओकर बाद आगे मोर छोटे बुआ ह मउर सौंपे बर, ए हरे छोटे बुआ मोर। त संगवारी हो, बता डरे रथों, फिर भी बता कैसे दिखत हे, तेन कमेंट करके बताओ। अउ ये देख सकथो, देखात रहो त बिजी रही, सब महूँ ल देखाओ। दिशा कैसे दिखत हे बताओ, मोला तो बहुत सुंदर दिखत हे। त ये देख, काकरो नजर मत लगे कि मैं पहले नजर उतार दो, सब कोई बने दिखत हे सुंदर मोर बहिनी मन ह। अउ चलो हमन चल बारात जाबो, बहुत मजा आथे डिग डिगा करे बर। डिगा। लो चली मैं अपने भैया की बारात लेके, लो चली मैं। मोर वीडियो में आप मन ला नहीं दिखत रहिस होही, काबर कि एहा कल नहीं रहिस हे, चल दे रहिस हे, आज आगे फिर से बारात के दिन। लता तो कैसे दिखत हे तोला? एक नंबर दिखत हे। हमरे बिहाव होत तइसे लागत मोला। ओ दे, हमरे बिहाव होत तइसे लागत हे। अउ हमन अभी बारात जाबो, मजा ही है नी। हाँ। एकर डांस ला देखाऊँ मैं, ठीक है? त देखो संगवारी हो, हमर दूल्हा भैया के गाड़ी कतना सुंदर डेकोरेशन होए तेला देख सकथो। सामने में गणपति बप्पा बैठे हवे अउ एती बर हवे दूल्हा अउ दुल्हन। अउ इही में हमर भैया जाही बारात अपन दुल्हन ला लाए बर। त चलो आप मन ला अच्छा से दिखात हों मैं गाड़ी ला कि कतना खूबसूरती से सजाए गे हे गाड़ी ला। ये देख सकथो आगे पीछे सब तरफ से बहुत सुंदर दिखत हवे ना गाड़ी ह। ये देखो, अउ सामने में गणपति बप्पा बैठे हे अउ दूल्हा अउ दुल्हन। त ए गाड़ी ला कोन सजाए हे, तहू ला मैं बताहूँ आप मन ला। अउ ये देखो, हमन टाटा करत रहेन एमन ला, काबर कि हमन बारात जाए बर निकलत रहेन, उही टाइम के वीडियो हरे, त मैं ला टाटा करत हों। त ए गाड़ी ला इही भैया मन ह सजाए हवे। ए सामने में जो बैठे, वो तो खैर मोर जीजू हरे, ओ दे अंगूठा दिखाते ह, लेकिन बाकी मन ह नो हरे, ओ मन ह आए रहिसे गाड़ी ला सजाए बर। त इही भैया मन सजाए हे कार ला, इतना सुंदर, इतना खूबसूरत। अउ संगवारी हो, एमन मोर सब्सक्राइबर भी हरे, अउ एमन हरे दलदा सिवनी रायपुर के। त इही मन इतना खूबसूरत सजाइस हे, मोला बहुत पसंद आइस हे कार के डेकोरेशन ह। त चलो चलथन बारात। आप बारात जाए बर गाड़ी में बैठ चुके हो ना, पीछे वो टूरी मन बैठे हो, देख सकते हो। अउ एती बर ए दे मोर मयारू हो। चार झन बैठ गए यार। ए दे, हमन सबको बैठ। हाँ। त चलो, घर से निकल चुके हैं संगवारी हो, अउ अभी हमन बलौदा बाजार में हवन, आप मन ला दिखात हूँ। देख सकते हो मोर बहिनी मन पीछू बैठे, देखो रे एती ला। ओ दे सबको एती बर बैठे, अउ एती भाई हा, अउ एती ये दे सब बहिनी मन हा। बहुत सारी हो। मोला बड़ा नीक लागे ना। सारी मोर सारी सारी हो। मोला बड़ा नीक लागे ना। ए सारी तोरी मीठी मीठी बात, ए मोला बड़ा नीक लागे ना। ए सारी तोरी मीठी मीठी बात, ए मोला बड़ा नीक लागे ना। हमर बारात ह संगवारी हो बलौदा बाजार से रायपुर पहुंच चुके हे। हमन आए हन रायपुर बारात में। बहुत सारा संगी संगवारी मन पूछत रहे हो ना कमेंट करके, त बता देव। ये हमन फाइनली पहुंच चुके हैं बारात में, जहाँ आना रहिसे। ये देखो भैया भी पहुंच गए हैं, वो मन ला देखो सब कोई है ये हवे। अभी फुल एंजॉय करने वाले, त मजा आही। फुल। देख सकथो एकर मन के फोटो शूट चलत हवे सबके, अउ हमर मन के हो गे फोटो शूट सबके भैया के मोबाइल में। भैया कैमरामैन बने रहिसे। सीजी के पारस। सीजी के पारस, अउ एती सब कोई हवे मोर बहिनी मन ह। अभी शाम हो चुके हे, अभी कतना? 5:30, 5:40। 5 बज के 42 मिनट हो चुके हे, अभी अंधेला भी हो गए हवे। त चलो वीडियो में बने रहो। हाँ, वीडियो में बने रहो। संगवारी हो, ए हरे शीतला माता के मंदिर। त हमन शीतला माता के मंदिर के पास रुके हवन, अउ हमर भाभी के बहन के भी शादी होत हे ना, त एक और बारात आने वाला है, त ओमन अभी तक पहुँचे नहीं है, बस ओकरे मन के इंतजार करत हवन हमन संगवारी हो। अभी हमन आ चुके हैं अपन बहिनी ललिता घर से यार। ते दे एती मन नाश्ता पानी करत हे घर आके दे। आप मन एला चिन्हत होहू, पिछले छट्ठी वाला वीडियो में देखे रहे होहू। अउ ए दे मोर बहिनी मन एती नाश्ता पानी करत हे संगवारी। बहुत देर ले बैठे हैं, चाय नाश्ता सब कर डरे ललिता घर। अउ एती सब झन बैठे हवे, ए देख सकत हो ए मन ला। अउ अभी हमन घर जाथन, काबर कि बारात ला परघाय रहिसे तब नाचे बर, एंजॉय करे। बारात में आए तो बारात के मजा लेबो। ए मन तो बिकट गोठियाथे माँ कसम। संगवारी हो, त देख सकथो पीछे में डीजे बजत हवे, सब नाचत कूदत जावत हवे, जहाँ पास होही वरमाला द्वार पूजा, मतलब भाभी मन के घर के पास। त चलो ओरिजिनल वॉइस के मजा लो और वीडियो ला एंजॉय करो। त बारात में सबके नचई कुदई फुल चलत हे, सब एंजॉय करत हे बहुत ज़्यादा शादी में भैया के। अउ एती भैया ह अपन कार में बैठे हो, देख सकथो अंदर में। त चलो वरमाला के वीडियो के मजा लो संगवारी हो। माचिस दे, माचिस। तुमन तो गेट में रहिथे का? तुमन गेट में रहिथे, ते मन कैसे आगे? मत उठा ले मुझे। हर हर महादेव। हर हर महादेव। जय श्री राम। संगवारी हो, भैया भाभी के सगाई नइ होय रहिस हे ना, त इही कारण इही करा वरमाला के बाद देख सकथो अंगूठी पहिनाथे भाभी ह भैया ला। त ए जगह सगाई के रस्म भी होगे। अउ ओ देखो अंगूठी के पहिनाए के बाद ओहा भैया के पाँव परिस हवे। अब ओला पान खवाही, काबर कि वरमाला के टाइम पान भी खवाथे ना, त पान भी खवा दिस भैया ला। ए देखो, अब भैया ह भाभी ला अंगूठी पहिनाही, रिंग पहिनाही। ए देखो, त भाभी ला भी अंगूठी पहिना दिस, त ओकर मन के सगाई भी होगे संगवारी हो। त चलो वीडियो में बने रहो अउ वीडियो ला एंजॉय करो। बहुत मजा आइस हमन ला तो भैया के शादी में, बारात में, चुरमाटी में, मैन में, सब में हमन तो फुल एंजॉय करे हन। त चलो भाभी करा मिले बर चलथन। त ए देखो, हम आए हन भाभी करा मिले बर, थोड़ा सा मिल लेथन, फिर तो टाइम नहीं रहे ना शादी वाला घर में। त भाभी अपन फैमिली वाला मन सन फोटो शूट करवात। त ए देखो भाभी अउ संगवारी, ओकर बाद हमन चलबो जेवनास घर म। त ए हरे भाभी के बहन, त दोनों बहन के एक साथ शादी होवत हे संगवारी हो। देख सकथो दोनों बहन बहुत सुंदर दिखत हे दुल्हन बने के बाद। त अभी हमन आए हवन जेवनास घर म। ए दे भैया मन ह जेवनास, अउ वो हरे ओकर साढ़ू भैया, अउ ती बैठे भैया थोड़ा। दान करा था, क्या बोला वो? सौरभ, स्माइल तो कर भाई, का चीज के दुख हे तोला? बर्बाद हो गया। चलो ठीक है। तो दुल्हन के सामान मन ला जोरत हवे एदे। उहें खींचबे ना, निकालबो। उहें खींचबे दे। ठीक है। सुना, सब सामान लेके साथ। संगवारी हो, मोर सब्सक्राइबर मिले, एक झन अपन नाम बता दीजिए। फॉलो वाला। फॉलो। टिकरापारा रायपुर के। टिकरापारा रायपुर। बारात हवन। अउ एती एला देखो धर्मेंद्र ला। अउ योगू दीदी भी। योगू से बात करत हे रेशमा से। तो हेलो दीदी। ए दे, योगू से बात करत हे। मैं आप ला फॉलो करे हूँ इंस्टा। देख सकथो संगवारी हो सब कोई हा, अउ सब्सक्राइबर हरे मोर। मैं जहाँ शादी में आहूँ, ओकर बगल वाला घर में भी शादी होत हे, त मन वही शादी में हे, दीदी के ओकर भाई के शादी होत हे, है ना? त सब कोई कोन कोन चिन्हथो पहचानथो ते मन कमेंट करके बताहू। आप मन रायपुर के हो मन, शायद मन पहचानत हो, टिकरापारा के मन हा, अगल बगल के मन हा। त चलो ठीक है, टाटा। संगवारी हो, अब एती शादी के रस्म रिवाज मन शुरू हो चुके हवे। अउ अभी पानी ग्रहण तो हो चुके हवे संगवारी हो, अभी होवत हे टिकावन। अउ ये देख सकथो बहुत भीड़ रहिस हे, तो मोला वीडियो शूट करत नहीं बनिस हे। टिकावन टिके बर बहुत सारा मन रहिस ना, ओकर घर परिवार के मन ह। त चलो हमन ह चलथन सीधा खाना खाए बर, एमन ला टिकावन टिकन देथन। त ये देखो हमन खाना खाए बर बैठे हवन संगवारी, अभी रात बहुत हो चुके हवे। ये मन आए हन मोर हंसा के बुआ घर, मतलब मोर बुआ के बेटी के बुआ घर, मतलब मोरो बुआ घर। ओ दे बुआ खड़े, अउ ए दे भाभी, अउ ओ दे डेजी। डेजी, एती आ तो। छत्तीसगढ़ी नहीं समझे कथे, ले ना, कुकुर माकर मन घलो छत्तीसगढ़ी नहीं समझे। डेजी, एती आ। शर्मावत हो, देख ना, बिचारी शर्मावत हे डेजी ह। ओ दे, आजा, आजा, आजा। ओ दे, टार ना तोर मुख ला। कैसे छोड़ ली? त देख सकथो। कैमरा पीछू में रहो ना, कैमरा का आगू मारा जरूरी है। राजरानी। ओ दे, आजा। बुलावे। कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ चैनल में नया होहू त चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। त चलो मिलथों मैं काली एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, गुड नाइट। हमारे दिखा। ए देखो, ए मन लगे, ओमन गुड नाइट कहा। पसंद है, कमेंट में बताहू। अब एती भाभी, बुआ। बाय, गुड नाइट। त चलो, ठीक है, बाय।